सब्सक्राइब कीजिए भीम मिशन भोजपुरिया यूट्यूब चैनल को और घंटी का बटन दबाएं मिशन गीत सबसे पहले सुनने के लिए। कहाँ चली गईला कहाँ चली गईला बनके मसीहा बाबा जुगवा में आइला बाबा जुगवा में आइला भारत में देशवा के गुलामियन से बचाइला हो गुलामियन से बचाइला देश संविधानमा तू छोड़ के पड़ैला हो कहाँ चली गईला बोला भीम बाबा हो कहाँ चली गईला बोला भीम बाबा हो कहाँ चली गईला तू कहाँ चली गईला हो कहाँ चली गईला हो छोड़ के पड़ैला बोला भीम बाबा हो कहाँ चली गईला तू बोला भीम बाबा हो कहाँ चली गईला कहाँ चली गईला कहाँ चली गईला गरीब परिवारवा में लिहला जनमवा बाबा लिहला जनमवा बचपन में कैला बाबा बड़ा परिश्रमवा अरे पढ़ लिखी बाबा बनी गईला महानमा हो कहाँ चली गईला बोला भीम बाबा हो कहाँ चली गईला तू बोला भीम बाबा हो कहाँ चली गईला तू बोला भीम बाबा हो कहाँ चली गईला कहाँ चली गईला कहाँ चली गईला रहने ज्ञान बाबा तू ही देला ज्ञानवा बाबा तू ही देला ज्ञानवा दलितन के हक यौरी माने सम्मानवा बाबा माने सम्मानवा अरे कैसे भुलाई बाबा दिहल बलिदानवा हो वीरेंद्र सजनवा ई पूछे भीम बाबा हो काहे चली गईला तू बोला भीम बाबा हो काहे चली गईला तू बोला भीम बाबा हो काहे चली गईला तू कहाँ चली गईला हो कहाँ चली गईला हो छोड़ के पड़ैला बोला भीम बाबा हो कहाँ चली गईला तू बोला भीम बाबा हो कहाँ चली गईला कहाँ चली गईला प्रेजेंटेड बाय भीम मिशन भोजपुरिया।